भगवती हे शिशिकंठ कुटुंबिनी भोर कुटुंबिनी भोर कृते जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्य कपदिनी शैलसुते मा रम्य कपदिनी शैलसुते विवादे विषादे प्रमादे प्रवासे जले जानने पर्वते शत्रु मध्ये अरण्य शरण्य जनानां प्रपाहि गते स्वंगमे भवानी बोल मारी अम्बे जय अम्बे बोल मारी अम्बे जय अम्बे जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमोस्तुते या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः